हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं आपकी मंजू मोहिनी और स्वागत करती हूँ सभी बहनों के चैनल में। तो आइए आप सबके बीच बहुत प्यारा सा अवधी नाच गीत सुनाने जा रहे हैं और आप लोग सुनिएगा। बहुत पुरान गीत बा, चैनल पे पड़ा हुआ, लेकिन बहुत पुरान गीत है कि आनिया वही बड़ी जोर पाती गिरे चारों ओर, आनिया वही बड़ी जोर पाती गिरे झका जोर, मजा मारे लगे वारवा चैतवा में, मजा मारे लगे वारवा चैतवा में, चैतवा में हो, चैतवा में हो, चैतवा में मजा मारे लगे वारवा चैतवा में, मजा मारे लगे वारवा चैतवा में। सासू जय है ऋषियाले बयोन के मनाए, सासू जय है ऋषियाले बयोन के मनाए, उनकर जिया छछनाऊ बैसवनवा में, उनकर जिया छछनाऊ बैसवनवा में, ओ सवनवा में, ओ सवनवा में, ओ सवनवा में, उनकर जिया छछनाऊ बैसवनवा में, उनकर जिया छछनाऊ बैसवनवा में। जेठनी जई है ऋषियाले बयोन के मनाए, जेठनी जई है ऋषियाले बयोन के मनाए, उनके अलग कराऊ बैभदौना में, उनके अलग कराऊ बैभदौना में, ओ भदौना में, हो भदौना में, हो भदौना में, उनके अलग कराऊ बैभदौना में, उनके अलग कराऊ बैभदौना में। ननदी जई है ऋषियाले बयोन के मनाए, ननदी जई है ऋषियाले बयोन के मनाए, उनकर गहना करवया गहनवा में, उनकर गहना करवया गहनवा में, गहनवा में, गहनवा में, गहनवा में, उनकर गहना करवया गहनवा में, उनके गावने भेजौबया गहनवा में। सैया जई है ऋषियाले बयोन के मनाए, सैया जई है ऋषियाले बयोन के मनाए, उनका ले हम बोलाई हो फगुनवा में, उनका ले हम बोलाई हो फगुनवा में, हो फगुनवा में, हो फगुनवा में, हो फगुनवा में, ले हम बोलाई हो फगुनवा में, उनका ले हम बोल देना।